حماد، حساب کتاب تو دیکھ لیا نا تم نے؟ جی میاں جی، بس ذرا رقم کو جمع کر کے آپ کو بتا دیتا ہوں۔ آپ تب تک یہ رقم دیکھیں، انشاءاللہ پیسے پورے ہی ہوں گے۔ جلدی سے میں کیلکولیٹر پر رقم کو جمع کر رہا تھا اور میاں جی نوٹ گننے میں مصروف تھے۔ میں میاں جی کے جنرل اسٹور میں کام کرتا تھا۔ بہت بڑا جنرل اسٹور تھا ان کا۔ یوں تو کئی ملازمین تھے، لیکن بڑے میاں کا مجھ پر بھروسہ تھا، اس لیے سارے پیسوں کا حساب کتاب میرے پاس ہی ہوتا تھا۔ پچھلے 1 سال سے میں کام کر رہا تھا اور آج تک کبھی انہیں شکایت کا کوئی موقع نہیں ملا تھا۔ 1 روپیہ بھی کبھی ادھر کا ادھر نہیں ہوا تھا۔ ارے بھائی، اللہ تعالیٰ نے مرد اور عورت کو برابر کے حقوق و فرائض دیے ہیں۔ اگر شادی سے انکار فیصل بھائی کرتے ہیں تب تو یہاں کسی نے کوئی سوال جواب نہیں کرنا تھا۔ آخر مجھ پر ہی زور زبردستی کیوں ہو رہی ہے؟ پہلی بار ایک نسوانی آواز میرے کانوں سے ٹکرائی تھی، ورنہ بڑے میاں کے گھر میں نے آج تک کبھی کسی عورت کی آواز اتنی بلند نہیں سنی تھی۔ ایک تو ان کی خواتین کبھی سامنے نہیں آئی تھیں اور میں نے بھی کبھی نظریں اٹھا کر نہیں دیکھا تھا۔ بس اپنے کام سے جاتا تھا، واپسی پر بڑے میاں کو حساب دیتا اور انہی کے بڑے سے گھر میں صحن میں موجود ایک اسٹور روم کو میرا کمرہ بنا دیا گیا تھا، جہاں ایک چارپائی تھی، اسٹینڈ فین تھا، بس ایک پٹکی الماری تھی۔ کمرہ چھوٹا تھا لیکن میرے لیے بہتر تھا۔ اب مجھ جیسے یتیم کو کوئی اتنا بھی دے دے تو بہت بڑی بات ہے۔ چچا نے تو دھکے دے کر نکال دیا تھا، میرے والد کی ہر چیز پر قابض بن گئے تھے۔ ان کی زندگی میں میٹھی چھری کی طرح ان کی جڑیں کاٹتے رہے اور مجھے پتہ بھی نہیں چلا۔ میں پڑھا لکھا تھا لیکن ابھی اتنی تعلیم حاصل نہیں کی تھی۔ بامشکل 12 جماعتیں ہی پاس کی تھی جب والد کا انتقال ہو گیا۔ والدہ پہلے ہی حیات نہ تھی اور چچا نے مجھے ملازم بنا کے رکھ دیا۔ مجھے بہت مارتے پیٹتے تھے، اس لیے میں بھاگ کر کئی روز تو سڑکوں پر دھکے کھاتا رہا۔ پھر وہیں پر مجھے یہ میاں صاحب مل گئے۔ 2 دن سے بھوکا تھا۔ کہنے لگے، یہاں کیوں بیٹھے ہو؟ میری آنکھوں سے آنسو بہنے لگے۔ میاں صاحب کو جب اپنی رودات سنائی تو انہوں نے مجھے ملازم رکھ لیا۔ کہنے لگے، بس ایک اصول ہے میرا، ایمانداری سے چلو گے تو میں تمہیں تنخواہ بھی دوں گا، رہائش بھی اور کھانا پینا بھی۔ بس گھر میں نظریں نہیں اٹھنی چاہیے، کسی معاملے میں دخل اندازی نہیں دو گے، ملازم ہو ملازم بن کر رہو گے۔ اور یہ جملے جیسے میں نے اپنے ذہن نشین کر لیے تھے۔ مجال ہے کہ کسی ایک بات سے بھی میں منحرف ہونے کا سوچتا۔ وہ میرے محسن تھے۔ یوں تو میں نے 12ویں جماعت تک پڑھا تھا، لیکن ہاتھ میں کوئی ڈگری نہیں تھی، کیونکہ چچا نے بہت مارا تھا اور بھاگنے سے پہلے انسان کو اپنے ڈاکومنٹس اور ڈگریاں تو ساتھ لے جانا یاد نہیں رہتا۔ بہرحال پڑھنے کا شوق تو تھا، اس لیے خود سے کورس کی کتابیں خرید کے پڑھتا رہتا کہ ڈگری نہ بھی ہو، تعلیم ہونا ضروری ہے۔ جو تنخواہ ملتی جمع کر لیتا۔ پھر بیچ میں میاں صاحب نے جب میری دلچسپی کتابوں میں دیکھی تو کہنے لگے، ایسا کرو کمپیوٹر کا کچھ سیکھ لو، آج کل کمپیوٹر کا دور ہے۔ اسٹور میں بیٹھتے ہو اور وہاں پر بھی کمپیوٹر میں حساب کتاب کر لیا کرو۔ اور اس بات کو بھی 8 مہینے گزر گئے۔ میں نے کورس بھی کیا، سارا حساب کتاب کمپیوٹر میں ہوتا تھا، لیکن میاں صاحب پرانے مزاج کے تھے، کہتے تھے رجسٹر پر بھی لکھا کرو، اور پھر مجھے گھر بلا کر گھر کے اندرونی حصے میں بٹھا کر سارا حساب کتاب لیتے تھے۔ خود پیسے گنتے رہتے اور ٹوٹل رقم میں جب انہیں بتاتا تب تک ان کی گنتی بھی ختم ہو جاتی تھی۔ وہ کہتے تھے شاباش،
एक रुपया भी कम ज़्यादा नहीं है, और मेरा सांस उस वक्त तक अटका रहता जब तक कि पूरे पैसे नहीं हो जाते। बहरहाल, तो मैं बता रहा था कि पहली बार 1 साल बाद मैंने एक निस्वानी आवाज़ सुनी थी। मियाँ साहब तो पैसे की गिनती भूले, नोट वहीं छोड़ अंदर चले गए। तुम्हारी आवाज़ इतनी बुलंद हुई तो हुई कैसे? वो धाड़े थे। बाबा, मैं आपको बता चुकी हूँ, मुझे शम्स से शादी नहीं करनी। लड़की का ये कहना था कि एक जोरदार थप्पड़ की आवाज़ आई। गूंज इतनी थी कि कैलकुलेटर पर मेरा हाथ यकदम रुका था। साथ में लगा जैसे दिल भी थम गया हो। मियाँ साहब गुस्से के बहुत तेज थे। क्या कर रहे हैं? बेटी है, बेटी पे हाथ नहीं उठाते। बेटी की ज़बान देखी है तुमने? नाज़रा बेगम, इसे अपनी ज़बान में समझा दो। ये मर भी गई तो मैं इसकी मैयत का निकाह शम्स से ही पढ़वाऊंगा। तो ठीक है बाबा, मैं भी कसम खाती हूँ कि शादी वाले दिन मेरी यहाँ से मैयत उठेगी। अब वो आपकी मर्ज़ी है, शम्स के घर भेजें या फिर कब्रिस्तान में जाकर दफनाएं। फिर एक और थप्पड़ की आवाज़ आई। फिर खातून की आवाज़ आई, आप बस करें, जाएं यहाँ से, मैं इसे समझा दूंगी। तुम जानती हो कि मैं लड़कियों की ज़्यादा तालीम के हक में था ही नहीं। तुम्हारे कहने पर मैंने उसे 12 जमात तक पढ़ने की इजाज़त दी। और ज़बान देख रही हो इसकी? मैं इसकी ज़बान गुद्दी से खींच लूँगा। इसे कहो अपनी ज़बान के जौहर मुझे ना दिखाए और ना मेरे साथ हक की बात करे। मैं ज़िंदा दफन कर दूंगा इसे, लेकिन शादी इसकी शम्स के साथ ही होगी। जब बड़े मियाँ वापस आए तो पसीने से शराबोर थे। गुस्से के मारे सांस फूला हुआ था। जैसे ही मेरे साथ बैठे, मैं तो बुरी तरह घबरा कर रह गया। फिर मुझे कहने लगे, अभी तक हिसाब नहीं किया तुमने? पहली बार इनका लहजा मुझसे भी तल्ख हुआ था। जी मियाँ साहब, हो गया। फटाफट से मैंने सारा हिसाब किताब पे लिख कर इनके सामने किया। फिर उन्होंने रकम देखी, पता नहीं गिनती कहाँ पर छोड़ी थी। तुम जाओ मियाँ, जाके आराम करो। आज तो उन्होंने चाय का भी नहीं पूछा। अगर पूछ भी लेते तो मैं शायद इनकार कर देता। खासा गर्म माहौल हो चुका था, ऊपर से जून का महीना। मैं जल्दी से ड्राइंग रूम से बाहर निकला और राहदारी से होता हुआ सहन में आ गया। अपने स्टोर रूम का दरवाज़ा खोला। कमरा साफ सुथरा था। मेरे कपड़े धुले हुए पड़े थे। अलबत्ता इस्त्री मैं खुद कर लिया करता था। यूं तो ये सारे काम शायद मियाँ जी की बेगम ही करवाती थी, लेकिन वो भी कभी मेरे सामने नहीं आई थी। कभी घर का सौदा सलफ भी लाना पड़ता और मैं लाकर देता, तो तब भी मियाँ जी कहते, यहाँ रख दो और तुम जाओ। मैं सीधा स्टोर रूम में चला जाता। बहरहाल, बातों से अंदाज़ा हुआ था कि लड़की मियाँ जी की बेटी थी। मुझे तो ये भी पता नहीं था कि इनकी औलाद कितनी है। बस एक फैसल का पता था कि वो इनका बेटा है। वो भी सेठों की तरह स्टोर में आता था, बस 2-4 चक्कर लगा के सिगरेट पी के वापस चला जाता। और मियाँ जी हमेशा इसकी बुराइयां ही मुझसे करते रहते। ऐसी निकम्मी औलाद से बेहतर था कि अल्लाह मुझे औलाद ही ना देता। कमबख्त को ज़रा परवाह नहीं कि मैं भी वक्त दे दूं। मियाँ जी शाम के वक्त स्टोर में आते थे। जब दोपहर ढल जाती थी तो स्टोर बहुत बड़ा था, लेकिन सिर्फ पंखे लगे हुए थे और मियाँ जी का बीपी बहुत हाई रहता था। दिन भर ऐसी में अपने घर में ही रहते थे। शाम को स्टोर में आते और 10 बजे तक मेरे साथ बैठे रहते। मुझे कंप्यूटर में भी हिसाब लिखना पड़ता और जल्दी जल्दी रजिस्टर में भी उतारना पड़ता। फिर स्टोर का शटर बंद करके मुझे ये देखना पड़ता कि कौन सी चीज़ कम है। वो अलग पर्चे पे लिखकर सुबह सवेरे ही मैं होलसेल मार्केट में जाकर राशन भी लेकर आता। अलबत्ता पैकिंग दूसरे लड़के करते थे। मियाँ साहब मुझे महाना 50,000 देते थे।
फिर खाना पीना फ्री था, सुबह का नाश्ता भी फ्री था, यहाँ तक कि रात को एक कप चाय भी मिल जाता था। और मेरे लिए यही बहुत बड़ी बात थी। मियाँ जी की संगत में रहने का नतीजा ये निकला कि पहले ही मैं नज़रबाज नहीं था, लेकिन अब तो नज़रें उठाकर किसी लड़की को देखता तक नहीं था। दोपहर के 2 बजे का वक्त था और गर्मियों के दिनों में इस वक्त स्टोर में रश ना होने के बराबर होता था। तभी वहाँ मैंने एक लड़की को देखा, बुर्के नकाब में अंदर दाखिल हुई। वहाँ के वर्कर कहने लगे, जी मोहतरमा, क्या चाहिए हमें बताएं, हम आपकी मदद कर देते हैं। तुम में से हम्माद कौन है? मैं जो इस वक्त हिसाब किताब में लगा हुआ था, एक नज़र मैंने इस लड़की पर डाली, फिर नज़र झुका ली। वो रहा हम्माद। अब्दुल करीम ने मेरी तरफ इशारा किया। वो लड़की मेरे पास आ गई। तो तुम हो मियाँ जी के चमचे? इस लड़की की बात ऐसी थी कि बर्जिस्ता मुझे इसकी तरफ देखना पड़ा। कौन हैं आप? बजाय मुझे जवाब देने के, इसने एक राशन का पर्चा मेरे सामने फेंका। ये सारा सामान निकालो। मैं जैसे ही पर्चा अब्दुल करीम को देने लगा ताकि वो राशन का सामान निकाले, इसने वो पर्चा मेरे हाथ से उठाने से पहले जोर से हाथ मारकर अपने कब्जे में किया। तुम निकालो, मैंने कहा। देखें मोहतरमा, ज़रा तमीज़ से बात करें। तमीज़ के बच्चे, तुम्हें तो मैं बताऊं कि तमीज़ क्या होती है। मियाँ जी की बेटी हूँ मैं, निदा। इसका तारुफ ऐसा था कि मैं हैरान हुए बगैर नहीं रह पाया। खासी बदतमीज़ थी। चलो सामान निकालो, ये कहकर वो काउंटर के पास आई। मैं खड़ा था, मेरी कुर्सी अपनी जानिब खींची और बैठ गई, टांग पे टांग रखी। चलो चलो जल्दी करो, सामान निकालो। मैंने दिल में सोचा कि कल मियाँ जी से पड़ने वाले थप्पड़ बिल्कुल ठीक थे। इस तरह की बदतमीज लड़कियों को थप्पड़ पड़ने भी चाहिए। मैं पर्ची देखकर सामान निकालने लगा, शापर में डाला और शापर काउंटर पे रख दिया। अब्दुल करीम कौन है? अब्दुल करीम, जो हैरत से फटी फटी आंखों से निदा को देख रहा था, जल्दी से संभल कर कहने लगा, बाजी जी मैं हूँ। बाजी होगी तेरी माँ, मेरा नाम निदा है। खबरदार जो मुझे बाजी कहा तो। उठाओ सामान, चलो मेरे साथ। आया बड़ा बाजी, इसने जमा कर कहा। और ये जा वो जा। आज तक कभी ऐसा नहीं हुआ था कि वो लड़की स्टोर में आई हो और यहाँ से सामान लेकर गई हो। जहाँ तक मेरा ख्याल था, इस बात की खबर मियाँ जी को नहीं होगी। शाम को जब मियाँ जी आए तो खासे सुस्त लग रहे थे। अब्दुल करीम ने मुझे मना कर चुका था कि देखो, मियाँ जी को ना बताना कि इनकी बेटी यहाँ से राशन का सामान लेकर गई है। कह देना कि बड़ी बी का फ़ोन आया था, इसलिए मैं सामान देकर आ गया। ये ना हो कि फिर फसाद बर्पा हो जाए। इसलिए मैंने बड़े मियाँ से कोई जिक्र नहीं किया। लेकिन रात को जब हिसाब किताब करना पड़ा तो मैंने राशन का बताया। कहने लगे, राशन कौन लेने आया था? मैंने कहा, नहीं जी, कोई नहीं, बड़ी बेगम साहिबा का फ़ोन आया था। अब्दुल करीम इनसे पर्ची लेकर आया था और सामान भी रख के आ गया था। कहने लगे, ओह अच्छा अच्छा ठीक है, मेरी तबीयत ठीक नहीं थी, हो सकता है कि नाजरा ने सामान मंगवा लिया हो, लेकिन इसे तो तुम्हारा नंबर याद तक नहीं। खैर, पूछूंगा इससे। ये सुनकर मैं कुछ घबराया। छोड़ें भी मियाँ जी, शायद मैंने ही कभी दिया होगा, इतनी बड़ी बात तो नहीं है ना। कहने लगे, हाँ देखो, वो अगले महीने मेरी बेटी की शादी है, वो इसकी तैयारियों में मैं स्टोर में बिल्कुल नहीं आ सकता। और फैसल तो वैसे ही सदा का निकम्मा है, बहन की शादी की बस तैयारी ही कर लेता है। बहुत बड़ी बात है, हो सकता है चंद दिन का हिसाब किताब भी करने का मौका ना मिले, लेकिन मुझे तुम पर भरोसा है। मेरे कंधे को थपथपाकर कहने लगे, जाओ अब जाकर आराम करो।
चंद रोज बाद आनन फानन ही तेज आंधी चली। मैंने जल्दी से स्टोर दरवाजे बंद करवा दिए, वरना मिट्टी अंदर हर चीज पर चढ़ जाती और सफाई करना महाल हो जाता। और इसके बाद तेज तूफानी बारिश। बारिश का इतना जोर था कि पानी स्टोर के अंदर आने का खतरा था, और ऐसी सूरत में मियाँ साहब दुकान बंद करवा देते थे। मैंने भी स्टोर बंद करा दिया। सब लड़के अपने घर जा चुके थे। मैं भीगता हुआ घर पहुंचा था। डोर बेल बजाई तो इसी लड़की की आवाज़ आई। कौन है? जी मैं हम्माद। मैंने अपना नाम बताया। इसने दरवाज़ा खोल दिया। हालांकि मुझे यकीन नहीं आया कि वो दरवाज़ा खोलेगी। पहले मियाँ जी खोलते थे या फिर फैसल। सामने देखा तो बारिश में भीगी हुई थी, यहाँ तक कि इसके कपड़े भीगने की वजह से इसके वजूद के साथ चिपके हुए थे। मैं तो वो बुरी तरह से बदहवास हुआ। अस्तगफिरुल्लाह, तौबा तौबा, बेइख्तियार मेरे मुंह से निकला, और मैं अंदर दाखिल होते ही स्टोर रूम में जाने लगा। देखा तो स्टोर रूम की कुंडी लगी थी और बाहर से ताला था। तब तक वो मैन दरवाज़ा बंद कर चुकी थी। मैंने कहा, वो जी, स्टोर का ताला किसने लगाया है जी? इसने चाबी खनखनाई। मैंने देखा तो चाबी इसके हाथ में थी। अभी भी सहन में बारिश में नहा रही थी। मैंने जल्दी से आंखें बंद कर ली। ओ जी, मेरे स्टोर रूम की चाबी दे दें जी। क्यों जी? बच्चे को ठंड लग जाएगी। वो कदम कदम मेरे तरफ आ रही थी, और मैं अपने कदम पीछे ले रहा था, यहाँ तक कि स्टोर रूम के दरवाजे से जा लगा। हाय अल्लाह, शर्म आ रही है मुझसे। मियाँ जी के चमचे। वो मेरे पास आकर बोली, और मैंने अपनी आंखें नहीं खोली थी। ये आंखें क्यों बंद कर रखी हैं? मुझे देखोगे तो क्या कोई गुनाह कबीरा हो जाएगा? मेरा तो ऊपर का सांस ऊपर और नीचे का न सांस नीचे। जब इसकी उंगली मेरे चेहरे पर गर्दिश करने लगी, तब बर्जिस्ता मैंने आंख खोलकर इसे देखा था। लड़की खूबसूरत थी, इस पर बारिश में भीगी हुई। जल्दी से मैंने हाथ झटका। ये क्या कर रही हैं जी? अब मैं शोर मचा दूंगा। मेरी बात पर वो खुल खिलाकर हंसने लगी। हाँ तो मचा दो। वो मियाँ जी साहब कहाँ हैं? मैंने हिम्मत करके पूछा। कोई घर पर नहीं है, मेरी मैयत की तैयारी के लिए गए हैं। इसलिए सोचा कि मरने से पहले दिन की चंद आरजुएं ही पूरी कर लूं। बारिश में नहाऊं, झूमूं। ये कहते हुए फिर सहन में जाकर गोल गोल घूमने लगी। अब मरने वाले को अपनी आखिरी ख्वाहिश तो पूरी करनी चाहिए ना, मियाँ जी के चमचे। पता नहीं क्यों ये लग रहा था कि बारिश के पानी के साथ इसकी आंखें भी भीग रही हैं। आवाज़ में भी नमी थी। सुनिए जी, मेरी चाबी दे दें। खुद सहन में भीग रहा था। फिर इसने चाबी मेरी तरफ उछाल दी। मैंने कैच किया और जल्दी से ताला खोलकर अंदर चला गया और खुद को कमरे में बंद कर लिया। कुछ देर इस लड़की की गुनगुनाने की आवाज़ आने लगी। इसके बाद सिसकियों से रोने की आवाज़। मैंने ज़रा सा दरवाज़ा खोलकर देखा तो सहन के बीचों बीच वो घुटनों के बल बैठे अपना चेहरा छुपाए रो रही थी। हज़ारों कतार रो रही थी। पहली बार मुझे इसे देखकर बड़ा दुख हुआ था। मैंने दरवाज़ा उसी आहिस्तगी से बंद कर दिया, अपने कपड़े तब्दील किए और चारपाई पर बैठ गया। भूख भी बड़ी शिद्दत से लग रही थी। 2 घंटे बाद इसकी सिसकियां थमी थीं, और इसके 1 घंटे बाद दरवाज़ा खुला था। तो इस बारिश ने तो शॉपिंग करना ही महाल कर दिया। फैसल की आवाज़ आई थी। हाँ, यहाँ बारिश होती नहीं कि ट्रैफिक जाम हो जाता है। चलो भाई, जल्दी से सामान अंदर रखो, कहीं गीला ही ना हो जाए। मियाँ जी की आवाज़ आई। मुझे लगता है हम्माद आ चुका है। नाज़रा, ऐसा करो कि पहले खाना गरम कर दो, मैं इसे खाना दे दूँ। अपने मुंह से तो वो कभी मांगेगा भी नहीं। बड़ा एतबार था मियाँ साहब को मुझ पर,
اور میں وہ اعتبار کسی صورت بھی توڑ نہیں سکتا تھا۔ حالانکہ میرے پاس جمع شدہ اچھی خاصی رقم تھی، کیونکہ میرا خرچہ کچھ بھی نہیں تھا۔ میرے اکاؤنٹ میں اس وقت 6 لاکھ تھے۔ ہر 6 ماہ بعد میاں جی مجھے کپڑے بھی بنوا دیتے جو پورے سال چل جاتے تھے۔ عید پہ نیا جوڑا بھی دے دیتے اور عیدی بھی دیتے تھے۔ شادی کی تیاریاں ہونے لگی۔ دوبارہ میں نے ندا کو نہ تو اپنے ماں باپ سے ڈرتے دیکھا اور نہ ہی اسے صحن میں دیکھا۔ اس 1 سال میں پہلی بار میں نے اس لڑکی کا چہرہ دیکھا تھا اور اس کی سسکیاں سنی تھیں۔ دکھ بھی ہوا تھا۔ کیا ضرورت تھی زبردستی شادی کرنے کی؟ پھر سوچا کہ شاید میاں جی کا فیصلہ ہے۔ اس کی بیٹی کالج میں جاتی تھی۔ ہو سکتا ہے کہ لڑکیوں نے دماغ خراب کر دیا ہو۔ چلو، شادی ہو گئی تو خود ہی شوہر سے محبت بھی ہو جائے گی۔ اب میاں جی اپنی اکلوتی بیٹی کی شادی سوچ سمجھ کر ہی کریں گے۔ کون ماں باپ اپنی اولاد کے لیے برا چاہتا ہے؟ کوئی بھی تو نہیں۔ اولاد کو اس بات کا احساس بعد میں ہوتا ہے۔ یہ سوچ کر میں خود کو مطمئن کر چکا تھا۔ شادی کے فنکشن شروع ہو چکے تھے اور ان دنوں اسٹور بھی جلدی بند ہو جاتا تھا۔ لیکن میرے دل میں پتہ نہیں کیوں ایک کھٹکا سا تھا کہ کہیں وہ واقعی وہ لڑکی خود کو ختم نہ کر لے۔ بہرحال 4 بجے میں واپس آ کر تیاری کروانے لگ جاتا۔ مہندی کا فنکشن بھی آن پہنچا، لیکن زرد جوڑے میں ندا کا چہرہ بھی بالکل زرد تھا۔ بنا میک اپ کے یوں بیٹھی تھی جیسے اس کی مہندی نہ ہو بلکہ کوئی بہت بڑا سانحہ ہو چکا ہو۔ مجھے لگا شاید کسی کو پسند کرتی ہے، ورنہ باپ کی پسند پر حامی بھر لیتی۔ بہرحال فنکشن ختم ہوا اور وہ کمرے میں چلی گئی۔ سب لوگ جا چکے تھے۔ میں نے ساری کرسیاں اکٹھے کی، صحن کی صفائی کی۔ رات کے 3 بج گئے تھے اور پھر جا کر میں نے اپنی کمر ٹکائی۔ لیکن تبھی مجھے یوں لگا جیسے کوئی چیز میرے دروازے سے ٹکرائی ہو۔ اف! نسوانی آواز تھی۔ میں تو گھبرا کر اٹھ بیٹھ گیا۔ جب تک میں دروازے کے پاس آیا اور دروازہ آہستہ سے کھول کر دیکھا تو میرے ہوش اڑ کے رہ گئے۔ ندا دیوار پھلانگ کر باہر نکل چکی تھی۔ یہ دیکھ کر میرے ہوش اڑے۔ میں نے جلدی سے مین گیٹ کھولا، لیکن تب تک وہ بھاگتی ہوئی گلی عبور کر کے دائیں جانب جا چکی تھی۔ گلی بالکل سنسان تھی۔ میں نے شور مچانا مناسب نہیں سمجھا۔ میاں جی کی عزت کا سوال تھا۔ محلے والوں میں اگر یہ بات پھیل جاتی تو کتنی بدنامی ہوتی۔ میں اس کے پیچھے بھاگا، لیکن جب تک میں گلی کے موڑ سے جا کر سیدھی طرف مڑا تب تک وہ رکشہ روک چکی تھی۔ مجھے دیکھتے ہی رکشے والے سے کہنے لگی، جلدی چلو بھائی، میرے پیچھے بدماش پڑا ہوا ہے۔ رکشے والا بھی تیز رفتار سے چلانے لگا۔ میں اس کے پیچھے بھاگ رہا تھا، جتنا تیز ہو سکتا تھا بھاگ رہا تھا۔ تبھی مجھے وہاں ایک موٹر سائیکل والا نظر آیا۔ میں اس کی پیچھے بیٹھ گیا۔ میں نے کہا، بھائی یہ ذرا رکشے کا پیچھا کرنا۔ کہنے لگا، کیوں، کیا ہوا ہے؟ میں نے کہا، یار پیچھا کرو، ابھی بات کی تفصیل نہیں بتا سکتا۔ نوجوان نے بائک اسٹارٹ کی اور رکشے کے پیچھے چلانے لگا۔ رکشہ سیدھا ریلوے اسٹیشن رکا تھا۔ اس کا مطلب واقعی اس کا کسی لڑکے کے ساتھ کوئی چکر تھا، تبھی تو ریلوے اسٹیشن اتری تھی۔ ندا جی رکیے، میں نے اسے پکارا، لیکن وہ چادر سے اپنا چہرہ چھپا کر رکشے والے کو 1000 کا نوٹ پکڑا کر اندر جا چکی تھی۔ میں اس کے پیچھے لپکا تھا۔ تبھی ٹرین کا ہارن بجا اور وہ ٹرین پہ چڑھ گئی۔ جب تک میں اندر پہنچا تب تک ٹرین چل چکی تھی اور وہ دروازے پہ کھڑی اپنی چادر سے نقاب اتار کر مسکرا کر مجھے دیکھ کر ہاتھ ہلانے لگی جیسے بائے بائے کر رہی ہو۔ میرا تو دماغ گھوم کر رہ گیا۔ بھاگتا ہوا میں اس ٹرین میں چڑھ چکا تھا اور وہ فوراً سے اپنی بوگی کے اندر چلی گئی۔ جب تک میں ایک بوگی سے دوسری بوگی کو عبور کرتا اس کی بوگی تک پہنچا، پتہ نہیں کہاں گئی تھی۔
دور دور سے فجر کی اذانوں کی آوازیں آنے لگیں۔ ٹرین اپنی رفتار پکڑ چکی تھی۔ میں اس لڑکی کو ڈھونڈے جا رہا تھا، ایک ایک کیبن میں جھانک جھانک کر دیکھتا، حالانکہ مجھے عورتوں کو دیکھنے کی عادت نہیں تھی۔ کئی مردوں نے تو اعتراض بھی کیا۔ میں نے کہا وہ میری بہن یہاں پتہ نہیں کہاں کس ڈبے میں جا کے بیٹھ گئی ہے، نظر ہی نہیں آ رہی، اسی کو ڈھونڈ رہا ہوں۔ بہرحال میں نے پوری ٹرین دیکھ لی، لیکن وہ مجھے کہیں نظر نہیں آئی۔ مجھے سمجھ نہیں آ رہا تھا کہ اسے کہاں ڈھونڈوں۔ تھک ہار کر میں ایک بوگی کے بیرونی دروازے کی طرف کھڑا ہو گیا۔ تبھی اچانک واش روم کا دروازہ کھلا۔ دیکھا تو وہ واش روم میں چھپی ہوئی تھی، مجھے دیکھ کر بھاگنے لگی۔ مجبوراً میں نے اس کی کلائی پکڑی۔ میں نے کہا یہ کیا حرکت کر رہی ہو تم؟ تمہیں اندازہ ہے تم کیا کر رہی ہو؟ ہاتھ چھوڑو میرا، مجھے نہیں کرنی تھی اس سے شادی۔ اب میں نے بابا سے بڑی شرافت سے کہا تھا، لیکن وہ نہیں مانے۔ اگر وہ ضدی ہیں تو میں بھی ان کی بیٹی ہوں۔ میں نے کہا 10 گنا ضدی۔ وہ کہاں ہے؟ میرے اس سوال پر وہ حیران ہوئی۔ کون؟ جس نے تمہیں ورگلایا ہے، جس کے کہنے پر تم بھاگی ہو۔ کہنے لگی وہ حیدرآباد کے اسٹیشن میں کھڑا میرا انتظار کر رہا ہے۔ پلیز تم مجھے اس تک پہنچا دو، میں تمہیں سونے کی انگوٹھی دوں گی۔ اس نے اپنے ہاتھ میں پہنی ہوئی انگوٹھی دکھائی۔ نہیں نہیں، میاں جی کی عزت کا سوال ہے۔ بس جیسے ہی ٹرین لانڈی اسٹیشن میں رکے گی، میں تمہیں اتار کر میاں جی کے پاس لے جاؤں گا۔ یہ سننا تھا کہ اپنی کلائی مجھ سے چھڑوانے لگی۔ چھوڑو میری کلائی ورنہ میں شور مچا دوں گی کہ یہ لڑکا میرے ساتھ زبردستی کر رہا ہے۔ جب میں نے اس کی کلائی نہیں چھوڑی تو اس نے اپنے دانت میرے ہاتھ پہ گاڑ دیے۔ میری گرفت ڈھیلی پڑی تو وہ اپنی کلائی چھڑوا کر اندر کی طرف بھاگ گئی۔ میں اس کے پیچھے جانے لگا۔ وہ ایسی کے سلیپر تھے، شاید ایک سلیپر خالی تھا جس کے اندر وہ چلی گئی۔ جیسے ہی دروازہ بند کرنے لگی، میں نے اپنا ہاتھ بیچ میں دیا اور دروازہ کھولا۔ دیکھا تو سلیپر بالکل خالی تھا، لیکن اگلے ہی لمحے اس نے گریبان پکڑ کر مجھے اندر کھینچا اور سلیپر بند کر دیا، ساتھ میں لاک کر دیا۔ میں نے کہا یہ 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 کیا کر رہی ہو تم؟ کہنے لگی بہت شوق ہے نا تمہیں مجھ سے پنگا لینے کا۔ میں تمہیں پہلے بھی کہہ چکی ہوں کہ میں شمس سے شادی نہیں کروں گی۔ اب دیکھو میں تمہارے ساتھ کیا کرتی ہوں۔ میں تو بری طرح گھبرا گیا۔ جلدی سے اس نے اپنی قمیض آستین اور کندھے سے پھاڑی، اپنے ناخن کی خروچیں اپنے کندھے پر بڑی زور سے ماری۔ بچاؤ بچاؤ چلانے لگی۔ میں جلدی سے اس کے پاس آیا، اس کے منہ پہ ہاتھ رکھا۔ یہ کیا کر رہی ہیں آپ؟ پاگل تو نہیں ہو گئی؟ میں گھبرا گیا تھا، لیکن اس نے میرا ہاتھ نیچے کر کے مجھے سیٹ پہ دھکا دیا، ساتھ ہی لاک کھول کر دوسری سیٹ پر اپنی کالی چادر لپیٹ کر بیٹھ کر رونے لگی۔ کئی لوگ اندر آ گئے۔ میں تو سمجھ نہیں پایا کہ اس نے کیا کیا ہے۔ کہنے لگی اس شخص نے میری عزت خراب کر دی ہے۔ میں تو بھونچکا کے رہ گیا۔ وہ لڑکے تو مجھے بڑی خونخوار نظروں سے دیکھ رہے تھے۔ مجھے تو ویسے بھی کسی سے لڑنا جھگڑنا نہیں آتا تھا۔ میں نے کہا نہیں نہیں، میں نے کچھ نہیں کیا، یہ جھوٹ بول رہی ہے، یہ میری مالک کی بیٹی ہے۔ لیکن میری سننی کس نے تھی؟ لڑکے مجھے مارنے لگے۔ دیکھو مجھے مت مارو، میرا کوئی قصور نہیں ہے۔ شرم نہیں آتی؟ لڑکی کی عزت برباد کر کے رکھ دی۔ وہ رو رہی تھی، کہنے لگی میرا اس کے ساتھ نکاح پڑھوا دیں، اس نے میری عزت تو خراب کر دی، مجھے اب کوئی نہیں اپنائے گا۔ اگر اس نے مجھ سے نکاح نہیں کیا تو یہ بھاگ جائے گا۔ پتہ نہیں وہاں کوئی مولوی بھی سفر کر رہا تھا۔ لڑکوں نے مولوی صاحب کو بھی کھینچ کر سلیپر میں بٹھایا اور خود میرے برابر میں بیٹھ گئے۔ کہنے لگے اگر تو نے نکاح سے انکار کیا تو تیرا گلا دبا دیں گے۔
या तुम्हें ट्रेन से बाहर धक्का दे देंगे। यूं मेरा निकाह निदा से हो गया। आहिस्ता आहिस्ता सब लोग बाहर जा चुके थे और इसने अपनी नकली जाली आंसू साफ किए। हाँ, तो क्या कह रहे थे तुम? लांढी के स्टेशन पे उतरेंगे? तो उतर जाते हैं। तुम मुझे मेरे घर ले जाओगे तो ले जाओ। वैसे भी दिन चढ़ाया है। दिन चढ़े तुम मुझे साथ लेकर जाओगे और साथ में ये निकाहनामा। वो निकाहनामा पकड़े इसे हवा में लहरा रही थी। मेरा बस नहीं चल रहा था कि मैं इस लड़की के साथ क्या ना कर गुजरूं। मुझे गुस्से में देखकर वो हंसने लगी। अब बताओ, किस स्टेशन पे उतरना है? क्योंकि शम्स तो अब मुझसे कभी भी शादी नहीं करेगा। मेरे पास सबूत के तौर पर निकाहनामा है। मैं कह दूंगी कि मेरा इसके साथ चक्कर चल रहा था। सोचो, तुम जो मियाँ जी के चमचे बने फिरते हो, मियाँ जी तुम्हारा क्या हाल करेंगे कि इनके ही नाक के नीचे इन्हीं की बेटी के साथ तुमने मोहब्बत का चक्कर चला दिया। सो जाओ हमाद, अच्छे तरीके से सो जाओ। फिर मुझे बता देना कि किस स्टेशन पर उतरना है। मैं तुम्हारी बीवी होते हुए हर कदम पे तुम्हारा साथ दूंगी। मुझे यकीन नहीं आ रहा था, इतनी चालाक और इतनी तेज लड़की। मैंने कहा, आपको अंदाजा है आपने क्या किया है? मुझसे निकाह किया है आपने। आपके आशिक का क्या बनेगा जो हैदराबाद में आपका इंतजार कर रहा है? मेरी बात सुनकर हंसने लगी। उसे छोड़ो, तुम ज्यादा स्मार्ट हो, ज्यादा खूबसूरत हो। वो तो बस था, इसे तो मैंने ऑप्शन में रखा था कि जब कोई नहीं मिलेगा तो इससे कर लूंगी। अब तुम मिल गए हो तो अच्छी बात है। इसकी बेशर्मी पर मैं जितना हैरान होता इतना कम था। हैदराबाद में मेरे चचा का भी घर था, बल्कि मेरा घर था, जिस पे मेरे चचा ने कब्जा किया था। हैदराबाद का स्टेशन आया, मैं इसे लेकर नीचे उतरा। वो मेरा हाथ पकड़कर नीचे उतरी। मैंने कहा, कहाँ है तुम्हारा आशिक? कहने लगी, कौन आशिक? मैंने कहा, वही जो तुम्हारा यहाँ इंतजार कर रहा था। कहने लगी, दफा करो। अब मैं इतनी भी बेशर्म नहीं हूँ कि शौहर के सामने अपने आशिक से बातें करूँ। चलो आओ किसी होटल में रुकते हैं। वो यूं थी कि इसकी कोई परवाह तक नहीं थी। मैंने कहा, अगर मियाँ जी ने तुम्हें ढूंढ लिया तो फैसल तुम्हें जान से मार डालेगा। हाँ, तो तुम किस लिए हो? तुम्हारी बीवी को कोई गोली मारेगा तो क्या तुम देखते रहोगे? आगे बढ़कर उसका गिरेबान नहीं फाड़ दोगे? इतनी गैरत तो होगी तुम में। अपनी आंख बुंक करके बड़े आराम से कह रही थी। स्टेशन से बाहर आई, रक्षा रोका और होटल के सामने रक्षा रुकवाया। मुनासिब सा होटल था। पता नहीं पैसे कहाँ से चोरी करके लाई थी। कमरा भी इसने रिजर्व करवाया था और फिर कमरे में आकर दरवाज़ा बंद करके कुंडी लगाई। तौबा है, घर से भागना भी कितना मुश्किल काम है। शुक्र है सब कुछ खैर खैरियत से हो गया। वो तो ऐसे मुतमईन थी जैसे बहुत बड़ा अच्छा काम किया है। फिर अपने हैंड बैग से इसने एक जोड़ा निकाला। बड़ा सा हैंड बैग था जिसमें एक जोड़ा था, आराम से आ सकता था। फिर वॉशरूम चली गई, कपड़े तब्दील करके बाहर आई, तकिया उठाया और सोफे पे फेंक दिया। जाओ शाबाश, सोफे पे जाके सो जाओ। खबरदार जो भागने की कोशिश की। निकाहनामा है मेरे पास। ये कहकर इसने अपना बैग बेड पे रखा, तकिया दुरुस्त किया और लेट गई और निकाहनामा तय करके जहाँ इसने रखा, मैं शर्म से नजरें नहीं उठा पाया। कहने लगी, यहाँ से तुम कभी नहीं निकालोगे। इतनी बड़ी जुर्रत नहीं कर सकते। मैं तो नजरें नहीं उठा पाया था। अपना दिल जलाता मैं सोफे पे लेट गया। कितनी आराम से वो लड़की मुझे फंसा चुकी थी, मियाँ जी की नज़र में भी बुरा बना चुकी थी। क्या सोचते होंगे कि मैं
किस कैरेक्टर का इंसान था। 1 साल में कमाई हुई इज्जत का इसने जनाजा निकाल कर रख दिया था और अब गहरी नींद सोई हुई थी। कुछ देर बाद मुझे भी नींद आ गई। जब आँख खुली तो वो पहले से उठकर बैठी हुई थी। सुनो, मेरे पास इतने पैसे नहीं हैं कि हम लोग जिंदगी भर इस होटल के कमरे में रह सकें। जमाई रोकते हुए उसने कहा, मैंने सुना है तुम्हारे बाप का घर यही है जिसमें तुम्हारा चचा ने कब्जा किया है। पता नहीं इस बात का कैसे इल्म हुआ। मैंने कहा, आपसे किसने कहा? जाने भी दो, सारी खबरें रखती हूँ मैं। ऐसा करते हैं, तुम्हारे घर चलते हैं, आखिर तुम्हारा भी हक है इस घर पर। मैंने कहा, चचा ने सब कुछ अपने नाम लगवा लिया था। कहने लगी, तुम्हारे चचा की तो ऐसी की तैसी, मैं देखती हूँ कैसे बाहर निकालता है। मैंने कहा, बहुत मारता है वो। मेरी बात सुन के हंसने लगी। और तुम मार खा लेते हो? हट्टे कट्टे 6 फुट के लंबे नौजवान हो गए हो। तुम्हारी इतनी हिम्मत नहीं हुई कि कभी अपने चचा का हाथ पकड़ो? तो है तुम पर और तुम्हारी मर्दानगी पे। इसकी बात सुनकर मुझे तैश आया। 1 साल पहले मैं जरा दुबला पतला था। हाँ, लेकिन अगर अब चचा ने ऐसा कुछ किया तो हाथ पकड़कर मरोड़ दूंगा। मैंने भरम दिखाने की कोशिश की। तुम हाथ मरोड़ दोगे? देख ली मैंने तुम्हारी मर्दानगी, कैसे उन लड़कों के से मार खा रहे थे कि किसी को पलटकर भी थप्पड़ मारा हो। बात करते हो तुम। खैर, अपना एड्रेस तो पता है ना तुम्हें? मैंने कहा, हाँ, अपने घर का पता कौन भूलता है। हाँ तो चलो फिर। ये कहकर इसने अपना बड़ा सा पर्स कंधे पर लटकाया और बाहर निकली और वहां से रिक्शा खुआ कर अपने घर चला गया। पूरे 1 साल बाद अपना घर देख रहा था। यहाँ से भाग कर निकला था और फाटक से गुजरने वाली ट्रेन पर चढ़ गया था। ट्रेन की रफ्तार हल्की थी और फिर कराची पहुंच गया। मैं अपने घर को ही देख रहा था जब कहने लगी, बैल तुम दोगे या मैं बजाऊं? मैंने बैल बजाई। दरवाज़ा चचा की बेटी ने खोला था। बड़ी हैरत से मुझे देखने लगी। तुम हम्माद हो ना? जवाब निदा ने दिया। हाँ, ये हम्माद है और मैं मिसेस हम्माद। चलो भाई लड़की, पीछे हटो। बड़े आराम से इसने नगमा को अपने हाथ से पीछे हटाया और फिर कहने लगी, चलो भाई, तुम्हारा अपना घर है, डरने की कोई ज़रूरत नहीं है। हमारा घर बहुत बड़ा था, लेकिन था पुराने तर्ज का बना हुआ। वो तो अंदर आते ही बस ये बड़ा सा बागीचा देखने लगी। वाह, क्या ठाठ है तुम्हारे, तुम तो हमसे भी ज्यादा अमीर हो। फिर मेरा हाथ पकड़कर अंदरूनी हिस्से में दाखिल हो गई। नगमा हैरत से मुझे और इसे देख रही थी। सामने ही चचा और चच्ची थे जो नाश्ता कर रहे थे। मुझे देखते ही चचा के माथे पर बर्फ पड़े। चच्ची कहने लगी, तुम्हारी हिम्मत, तुमने यहाँ कदम भी कैसे रखा? ये मेरा भी घर है, मैं कदम क्यों नहीं रखूंगा? चचा कहने लगे, कोई घर नहीं है तुम्हारा, सब कुछ मेरा है। निदा कहने लगी, अच्छा, तो ये सब कुछ आपका है? लाएं मुझे सबूत के तौर पर कागजात दिखाएं, मैं भी तो देखूं कि सचमुच आपका है या आपने हमारा बच्चा समझकर मार पीट कर घर से निकाल दिया था। ये सुनना था कि चचा का एक रंग आके गुजरा। ये घर मेरा है, निकलो बाहर, वरना मैं पुलिस को बुला लूंगा। ये सुनकर मेरा दिल एक बारगी से धड़का था। हाँ हाँ, बुलाओ पुलिस को और वकील को भी, कागज देखे बगैर तो मैं भी नहीं जाऊंगी। फिर मुझसे कहने लगी, तुम्हारा कमरा कौन सा था? मैंने एक कमरे की तरफ इशारा किया तो जल्दी से नगमा बोल पड़ी, ये मेरा कमरा है। तुम्हारी तो मैं, तुम होती कौन हो मेरे शौहर के कमरे पे कब्जा करने वाली? नगमा कहने लगी, ये क्या बदतमीजी है? निदा ने कहा कि बदतमीजी तो मैं करने पे आई तो फिर तुम्हारी तौबा तौबा करवा दूंगी, हटो पीछे।
फिर कमरे की तरफ बढ़ गई। कमरे के दरवाजे पे जाके रुकी और पलट कर मेरी तरफ देखने लगी। ओ जी, तुम यहाँ क्या कर रहे हो? आओ ना अंदर, आओ। वैसे भी हमारी वेडिंग नाइट है जो हम दिन में मनाएंगे। ये कहते हुए इसने चचा चची के बिगड़े हुए तासुरात देखे थे और मैं तो शर्म से नजरें ही नहीं उठा पाया। जैसे मैं कमरे में आया, इसने दरवाज़ा बंद किया। तुम्हें शर्म नहीं आती? कुछ भी कहीं भी बोल देती हो। जिसने की शर्म उसके फूटे करम। इतना बड़ा कमरा है तुम्हारा और एसी भी लगा हुआ है। वाह! इसने एसी का रिमोट पकड़ा और ऑन कर दिया। फिर बेड पर धड़ाम से लेट गई। वाह! क्या सुकून है। मुझे लगता है तुम्हारे चचा तुमसे झूठ बोल रहा है। देखो, अगर इनके कागजात पर तुम्हारा हिस्सा या तुम्हारे वालिद का हिस्सा ना होता तो वो हमें कमरे में नहीं घुसने देते। इसकी बात में दम तो था। चचा ने वाकई ही ऐसी कोई खतरनाक रिएक्शन दिखाया नहीं था। कहने लगी, अगर कागजात पर अभी भी तुम्हारे बाप का आधा हिस्सा शामिल है तो फिर तो तुम्हारी मौत जय। ये घर जितना बड़ा है, कम से कम भी 7-8 करोड़ का तो बिक जाएगा और तुम्हारे हिस्से आएंगे 3.5 या 4 करोड़। हाय अल्लाह, मुझे नहीं पता था मेरा शौहर इतना अमीर है। तो मैं भी सोचने लगा था कि वाकई अगर इतने पैसे मेरे हाथ लग जाएं तो मेरे तो दिन बदल जाएंगे। मैं चाह रहा था कि मजीद इससे कोई बात करूं। जैसे ही मैं बेड के करीब आया, इससे कुछ बात करने लगा तो इसने मेरा हाथ पकड़कर अपनी जानिब खींचा। मैं इस इफ्तार के लिए तैयार नहीं था, इसलिए बेसाख्ता इसके ऊपर गिरा था। हाय अल्लाह, नाजुक सी जान है मेरी, इतनी जोर से थोड़ी बीवी के ऊपर गिरते हैं। मैं तो सोचने समझने से कासिर हुआ था। तौबा अस्तगफिरुल्लाह। ये कहते हुए मैं जैसे ही उठने लगा, इसने मेरा गिरेबान पकड़ लिया। बीवी हूँ मैं तुम्हारी, वो भी शरई। तौबा इस्तगफार क्यों पढ़ रहे हो? ये लड़की छोड़ो मुझे। क्यों यूं मेरे इतने करीब होकर तुम्हें कुछ हो रहा है? वो शर्माने की नाकाम कोशिश कर रही थी और अपनी आंखें भी टिपटिपा रही थी। मैंने इससे अपना गिरेबान छुड़वाया और उठकर खड़ा हो गया। दूर दूर रहो मुझसे, समझी ना? क्यों, मर्द नहीं हो क्या? तुम देखो, सच सच बता दो, मर्द हो या नहीं, वरना मेरी तो सारी जिंदगी बर्बाद हो जाएगी। तुम्हारे खातिर तो मैंने अपने आशिक को भी दफा दूर कर दिया। मुझे इसकी बात पे गुस्सा आ रहा था। बताओ ना, औरत के काबिल हो भी या फिर? ये कहकर इसने अपना हाथ जिस अंदाज से हिलाया था, मेरे अंदर का मर्द जाग उठा था। देखो, मुझे गुस्सा मत दिलाओ, बहुत पछताओगी। जाओ जाओ, तुम्हारे ये भरमबाज जुमले मुझ पे असर नहीं करेंगे। वाकई मर्द होते तो मुझे देखकर पागल हो जाते। इसने अपना जूड़ा खोलकर अपने बालों को हाथ से खोला था और मैं नजरें पलटना भूल गया था। लड़की वो वाकई खूबसूरत थी। कुछ देर तो मैं इसे देखता रह गया। इसका मतलब तो फारिग हो, मर्द नहीं हो। मुझे यूं खामोशी से खड़ा देखकर इसने फिर से मुझे तैश दिलाया था। मैं अगले ही लम्हे बेड पर लेट चुका था। बताऊं मैं कितना मर्द हूँ? अपने जज्बात को फिर मैंने रोका नहीं था। शायद वो मुझे तैश ना दिलाती तो मैं इसके करीब भी ना जाता। लेकिन पता नहीं वो खुद ब खुद से सब कुछ होता चला गया। लेकिन पता नहीं क्यों बाद में मुझे डर लग रहा था। मैं परेशान सा होके रह गया था। क्या बात है, डर क्यों रहे हो? तुमने अच्छा नहीं किया। मियाँ जी मेरे बारे में बहुत बदगुमान होंगे। चलो जी, इतनी प्यारी बीवी तुम्हारे सामने है और तुम्हें इसका बाप नजर आ रहा है। कहाँ है मियाँ जी? यहाँ कहीं नहीं है? तुम नहीं जानते?
جس سے وہ میری شادی کروانا چاہتے ہیں ایک نمبر کا شرابی اور جواری تھا۔ بس تھا میرا کزن، اور میرے باپ کو لگتا تھا کہ میری شادی اس کے ساتھ ہو جائے گی تو وہ سدھر جائے گا۔ ایسے مرد کبھی نہیں سدھرتے۔ میرے باپ کو ہاتھ اٹھانے کی عادت تھی، کبھی نہیں بدلی۔ اور تمہیں میں 1 سال سے دیکھ رہی تھی، تم جیسا شریف انسان میں نے نہیں دیکھا۔ میری زندگی میں کوئی دوسرا مرد نہیں ہے۔ میں نے جھوٹ بولا تھا، جو کچھ کیا تھا پری پلان کیا تھا۔ میں چاہتی تو بڑی خاموشی سے بھاگ سکتی تھی، تمہیں پتہ بھی نہ چلتا، لیکن جان بوجھ کر میں نے اپنا کندھا زور سے تمہارے دروازے پہ مارا، اپنی آواز بھی پیدا کی۔ مجھے پتا تھا تم سو نہیں رہے، اٹھ کر میرے پیچھے آؤ گے، اور یہی ہوا۔ تم میرا پیچھا کرتے چلے گئے اور میں تمہیں یہاں تک لے آئی۔ تم بہت اچھے انسان ہو، اور جب میرے باپ کو تمہاری سچائی کا پتہ چلے گا تو انہیں کوئی اعتراض نہیں ہوگا۔ جب یہ پتہ چلے گا کہ تم اچھے خاصے پیسے والے ہو تو پھر تو بالکل نہیں ہوگا، کیونکہ جہیز نہ دینے کی وجہ سے ہی میرے باپ نے میرا رشتہ شمس سے طے کیا تھا۔ حالانکہ اتنے بڑے اسٹور کے مالک ہیں، لیکن بہت کنجوس ہیں۔ بہرحال کاغذات ندا نے ہی چچا سے وصول کیے۔ یہ اسی کا کام تھا۔ وہ گھر پورے کا پورا میرے باپ کے نام تھا، چچا نے تو قبضہ کیا ہوا تھا۔ بہرحال کیس کیا گیا اور چچا اور اس کی فیملی گھر سے جا چکی تھی۔ گھر پر اب میرا راج تھا، اور گھر تھا بھی مین بازار کے قریب۔ گھر کی پچھلی جگہ مین بازار کی طرف لگتی تھی۔ میں نے وہیں سے دیوار توڑوائی اور پچھلا حصہ کور کروا کے ایک جنرل اسٹور کھول لیا۔ شروعات ان 6 لاکھ سے کی جو میرے پاس بینک میں پڑے تھے، اور پھر بڑھتے بڑھتے میرا کام اچھا خاصا بڑھ گیا۔ جب تک میاں جی کے پاس جانے کا ہم نے فیصلہ کیا، تب تک ہماری ایک پیاری سی بیٹی بھی تھی۔ جب میں گھر میں ندا اور اپنی بیٹی کے ساتھ داخل ہوا تو میاں جی پہلے تو بہت برہم ہوئے، لیکن اپنی بیٹی کو اور نواسی کو دیکھ کر اور یہ جان کر کہ میں کوئی غریب لڑکا نہیں ہوں، میرے پاس سب کچھ ہے، مطمئن ہو چکے تھے۔ ندا چالاک بھی تھی اور سمجھدار بھی، کم از کم مجھ جیسے مرد کے لیے ایسی عورت کا ہونا بہت ضروری تھا، ورنہ میں شاید اپنے حق پر کبھی بھی حقدار نہ بن سکتا۔ آپ کا کیا خیال ہے؟ مجھ جیسے مرد کے ساتھ ندا جیسی ہی اچھی رہتی ہے نا؟